पतरा टोली नू बरचका, ई प्रार्थना सभा नू इन्ना गुरगाइन पतरा टोलिन ता पहान, कोटवार, पनभरा और एम्है समाज ओरे ननू अगुवा ददा बगय और हेद्दे गेच्छन ता पाही, एंग्है आयो बाबा, भाई बहिन, चोन्हा लोल्हा, ख़द्दारिन, होरमारिन एम्है मुरुमगड़ा प्रार्थना सभा तरती जय धर्मेस। होरमाय साथ चिके ताली खरखार के और इन्ना हेलो, हेलो। प्रार्थना सभा नू बरचका भाई बहिन, इन्ना कुँड़ुख़ समाज नू नमा एकता रअदत होरमत और एकता रआ गे नमा इसन बरचकत तो होरमाय ताली गही साथ चिके और इन्ना अगुवा दई बगय, ददा बगय, दव दव कत्थन इन्ना बीजल ना अदिन अचरा नू झोंकअर कुइके और एकसन का और असन बीजके। जय धर्मेस। जय धर्मेस। ई आदिवासी कुँड़ुख़र एसन केरर, एसन बेड़ारर। ई आदिवासी कुँड़ुख़र एसन केरर, एसन बेड़ारर। ई कला चाला आयो होरमारिन ओन्दर के कला धर्मे बेदा गे। कला चाला आयो होरमारिन ओन्दर के कला धर्मे बेदा गे। बहुत बहुत धन्यवाद मुरुंगड़ा के खोड़ा भजन मंडली को। अब हमारे आज की